ले, अउ 12 बजिस नहीं तहन पट बंद कर देथे। हाँ, भगवान आराम करही, तोर बर नहीं जागत आहे, राजा भगवान हे। कतका जुवार खुलही कबे, 5 बजे उठही, चाय वाय पीही त आबे, तमाशा नहीं तोर। कइसे? अभी हमन द्वारका गे रहेन, अउ द्वारका गेन त 12 बज गे, है नी? अब रेल के कारबार, है नी? हव, परन दिन जगन्नाथ पेलबोन। मैं एके झन चल देंव द्वारका गा। हव, है नी? गुजरात, सोमनाथ, नागेश्वर अउ द्वारकाधीश के दर्शन करके आएन। हव, आएन तहन ये मन घुसिया गे। तिहीच चल दे गा, हमन ठेठा परे हन कथे। ले तुमन ला जगन्नाथ लेग दूं, है नी? तब परन दिन ट्रेन हे हमर, जगन्नाथ जाबो, ये देह जादा करे, ये देह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। 12 बजे के बाद पट बंद हो जाथे। द्वारकाधीश के दर्शन करबो कहेन नी, 12 बजे पट बंद हो गे। पुजारी मन कथे, "महाराज जी, 12 बज गे, पट बंद होही, 5 बजे के बाद आप, हाँ, मुलाकात कर सकथो, दर्शन कर सकथो।" अइसे कि तब बड़े-बड़े भगवान के दरबार में समय का अवधि हे, समय में जाबे तब तोर पूजा हो सकथे। अउ शिव जी अइसे देवता हे, ओकर बर समय नहीं लागे ददा। ते कतको जुवार जा, है नी, मंझनिया जाबे बइठेच हे, संझा जाबे बइठेच हे, बिहनिया जाबे बइठेच हे, आधा रात के जाबे भोले खलखल ले झोले जा। दूसरा देवता ला ते छुए नहीं सकस, लेकिन शिव जी अइसे देवता हे, कोनो ज्योतिर्लिंग में जा, कोनो शिवलिंग में जा, वो पंडित नहीं कहे तोला मत छी कही। हाँ, ते छी ले, पोटार डार, दूध चढ़ा दे, सब कर डारहूं। अउ दूसरा देवता ल छुए ल सकबे, वहाँ गिरिल लगे रहे। हाँ, ते जगन्नाथ जा ना, प्रसाद लेबे, तोरे पइसा के प्रसाद, अउ वो धरही अउ चढ़ाही अउ नहीं दे तोला वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी में ते खुद पूजा कर, हाँ, ते धर ले सामान ल धर अउ जा, वो पंडित मंत्र पढ़त रही, ते अभिषेक कर, तिही पूजा कर, ज्योतिर्लिंग मन में सब, हाँ, तिही छी ले, तिही जल चढ़ा, अइसे महत्व हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, मोर बर कोनो छोटे बड़े बात नहीं हे भइया, है नी? जइसे पंडित जइसे पूजा करत तइसे तहू मन कर सकथो जी। तब वो बड़े देवता बने, नानमुन में नहीं बने। जे छोटे बड़े सब ला समोखही ते बड़े बने, नानमुन बात थोरे। सियान अउ घुरवा, गांव के सियान बन गे त छोटे बड़े सब ला समोख। त आजकल उसने सियान नहीं हे, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी। कोनो बड़े आदमी गलती करही त ओकर मीटिंग मीटिंग नहीं होय गांव में। कइसे होइस गा कथे? ओला निपटा दे रे हमन कथे। हाँ, सियाने सियान निपटा दिही। अउ कोनो गरीब आदमी गलती कर डारही त अइसे मीटिंग करही गांव में, अइसे डांट लिही त ओकर थारी लोटा के बेचात ले। त उसने सियान नहीं बने के भई। रामायण में तुलसीदास लिख दे हे, जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी हो गे, तो राजा ल नरक भोगना पड़ही। गांव के सियान बन गे अउ तो नियाव बरोबर नहीं करत हस, तो सियान ल नरक भोगना पड़थे। घर के सियान बन गे, कइसे? अब बहू हे दू झन, त घर के सियानिन कोन मन करथे? माता मन। दई मन के चलथे, सास मन के मुड़ी ल डोलाव, पथरा हो। सास मन के सियानी चलत हे। दू झन बहू हे, त दू झन बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले। अउ छोटकी अउ बड़की म अंतर करही नहीं, तो सास कीरा पर के मरही। नरक भोगबे तेकर अउ का कारण, मैं सोझ गोठियात हंव, समझ जा। अउ जे भेद करत हो, त आज ले बरोबर लुगरा लुहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वेद पुराण के बात हे, दाई ददा हो, है नी? भई, ओमे लिखा हे, ते अकाट्य हे, भोगे लाग। हमन अउ कथन, वहाँ स्वर्ग नर्क तोर बबा नहीं बना दे ऊपर में, अउ ये ई कर्म भूमि हे। कइसे? अच्छा करबे त अच्छा सुख पाबे, अउ बुरा कर्म करबे नहीं, त नीचे भोगवही तो हे। हाँ, बने बने आदमी रथे, ते रटाक ले मर जाथे। अई, अभी तो देखे, मरे के लायक नहीं रहिस भाई, वो मरे के लायक रहिस। भोरहा मत रहे ते। कइसे? अच्छा करम करी, ते हिर्री लागी न फिटकिरी मर गे जी। कोन ल दुख दिही मरे बर? अब कई झन मन ह खटिया म पचत रथे। अई नी, उठे बइठे नी सके बहिनी। शरीर में जतना तो यहाँ ओकर का लागत रहे होते कथे। वो करम उसने करे हे ना। कइसे? वही तो नरक भोगई हे, वो काय? कइसे? हाँ। ते कनी रेंग के जाए नहीं सकत हा, सेप्टिक नहीं जाए सकत हा, सो कर ले, अउ बड़े दुख हे। कइसे? उच कर खा, उच करा, तमाशा। ये तो नरक हे यार, अउ काय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान अइसने समय झन लगा, ओकरे बर सत्संग होथे ददा। ये आयोजन करे हे ते काबर हे? भगवान के कथा श्रवण करबो, अउ भक्ति हमर बाढ़ही, पुण्य बाढ़ही, त नरक भोगे ल झन लागे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव से आदमी युक्ति बनाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एको ठन पंखा होई त नानो, ये काम नहीं करत। हव, काबर वो तीन-तीन ठन लाइट ल मैं कतक संभालहूं मैं? वो हवा ह तनथे जात लो दा। बदनाम भर होत हों, हवा एक कनी नहीं आथे, भगवान कसम। है नी? अउ सब तुमन कहत हो, "ओकर कर तो कूलर लगे हे, वो कूलर काम नहीं करत।" हाँ, वो पंखा एको ठन गरगर गरगर परही ना, तब ये तरवा के पसीना छूटही। हाँ। चलो, ताली बजा के भजन कथा आगे बढ़ही। कथा म ध्यान रहे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नेतराम राठिया जी सिंघनपुर से 200 रुपये द्रव्य दान। हाँ, कलाकार हे, अब्बड़ गाना लिखे हे कथे ओकर बर, लक्ष्मी नारायण बर। हाँ, मोला बतात रहिस ना उहाँ, ओकर यहाँ दर्रा भांठा में संघरे रहे, अउ भैया मन आए हे तिकर घर, हीरो हे वहा, ओकरो हे बने। डबल रोल हे दू झन। हाँ, वो एल्बम में वो हीरोइन घबरा गई, ये हरे त वो हरे दई। ता ओकर एल्बम ला देखे हों मैं, मैं नहीं जानत रहेंव दर्रा मुड़ा में, लक्ष्मी नारायण बताइस, ये तो हीरो हे गा, एल्बम में गाना गाए हों कहीं। हाँ, तब मैं देखे हों, बिहान दिन जाके देखे हों ते डबल रोल हे दू झन, वो हीरोइन बक खा जथे, ये हरे के हरे, अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ओकरे मन घर गे रहेन अभी, है नी? तो नेतराम राठिया जी सिंघनपुर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। और अधिकतर गाना लक्ष्मी नारायण के जो, हाँ, कैसेट बने हे ना, ओमे अधिकतर गाना ओकरे गाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कलाकार हे, भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, अघन दास के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। जय गुरुदेव विश्राम प्रसाद राठिया, एकर ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अब बोहनी होत हे, वो धीरे धीरे आही अउ शुरू करत हे, अब सियान मन शुरू करही, तहां लइका मन दिही। ता गा, जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। सुंदर। शिव जी निवास करे कैलाश पर्वत में, पार्वती ओकर सेवा करत हे। उही समय में एक झन शिव जी के बड़ा पुजारी होइस। कइसे? उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजेउँ बहु भांति। शिव जी अउ ब्रह्मा अनेक प्रकार के पूजा करे हे। कोन? कोन नहीं ओहा? अजी लंकापति रावण, लंकापति रावण पुजारी होगे भैया, पुजारी होगे भैया। शंकर भोला, जय हो। शंकर भोला को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। शंकर भोले, शंकर भोले को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। राम राजा राम, सीता राम राजा राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण। सार्थक डड़सेना 100 रुपया, ग्राम राजपुर, हाँ, बेलपाली से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। रावण अइसे पूजा करिस शिव जी के, है ना, 10 घांव मुड़ी ल काट के अभिषेक कर दिस हो। हमन बेल पान चढ़ाबो, जल चढ़ाबो, अरे जादा से जादा मिठाई पेड़ा चढ़ाबे, अउ नरियर चढ़ाबे। अउ रावण ह अपन मुड़ी ल चघा दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। एक घांव थोरे, 10 घांव काट के अभिषेक करे। एक घांव काटे, शिव जी दया करे, फेर जुड़ जाय। कइसे? फेर काटे, फेर जुड़ जाय। शिव जी प्रसन्न होय बिना वो अपन अभिषेक करे बर छोड़िस नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। आज तक उसने कोनो पुजारी होही? कइसे? 5 दिन पूजा करही तो सगा मन ल बतात रहिथे, वाह, मैं त मंदिर में पूजा कर, तोला कोनो पूछत हे? भक्ति ही लुकाय के, कइसे? पूजा पाठ करत हस ते लुकाय के, भोजन, भजन, नारी अउ खजाना, ये चार चीज पर्दा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन, भोजन करत हस तेल कोनो जाने मत, ते तोर घर में का खाबे तेल कोनो जाने जी। पर्दा में होना चाहिए भोजन। भजन, भजन करत हस तेल कोनो देखाय के नहीं होय। कतका जुवार ले ते पूजा करत हस तेल कोनो ल बताय के नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीसरा, नारी पर्दा के। हाँ, माता मन मर्यादा में रथे, तेकर जीवन सुंदर रथे। अब मर्यादा लांघिस नहीं, त ओकर जीवन नरक हो जथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चौथा खजाना, हे नी, अपन घर के खजाना तिजोरी कती तेल बता देबे का? दूसरा ला, अई उदी कोंटा में हे, बिहान दिन डांका पड़ जाय। कइसे? ये बात हे, ते चार चीज पर्दा के, भोजन, भजन, नारी अउ खजाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण 10 घांव मुड़ी ल काट के अभिषेक कर दिस, शिव जी प्रकट होगे ददा रावण कर। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप डमरू बोले। हाय भोले डम डम आप डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप डमरू बोले। हाय भोले डम डम आप डमरू बोले। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप डमरू बोले। हाय भोले डम डम आप डमरू बोले। प्रकट होगे भोलेनाथ महाराज, डमरू त्रिशूल धरे हे, गला म बड़े जान सांप हे। एती देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस गला म सांप। अउ शिव जी प्रकट हे, मुड़ी कटा हे रावण के गा। हाँ, शिव जी कथे, "वाह रे भगत, ते मोर बर जीवन ला समर्पण कर दे।" जोड़ दिस शिव जी हाथ ल, अइसे करिस ददा, भगवान हे ना, देवता मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकल। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे, अंधियार में दिख गे एको कनी। मुड़ी जुड़ गे, रावण खड़े हो गे, हर हर महादेव। कथे, "मांग वरदान।" "रावण, मैं तोर भक्ति से प्रसन्न हों।" 10 घांव मुड़ी ल अभिषेक कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? शिव जी प्रसन्न हो गे, "जा, आज ले तोर नाम धर देत हों, तेरा नाम दसानन होगा।" तेरा नाम दसानन होगा। तेरा नाम दसानन होगा। दुनिया प्रतापी होगे। दुनिया प्रतापी होगे। त्रिलोकी विजेता होगे, एहा होगे। जय हो। तेरा नाम दसानन होगा। तेरा नाम दसानन होगा। तेरा नाम दसानन होगा। तेरा नाम दसानन होगा। नाम दसानंद होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता होबे रावण। 10 घांव मुड़ी ल अभिषेक कर दे, 10 ठन मुड़ी के बरोबर ताकत होही तोर में, जा, बल बुद्धि होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अतका वरदान दिस तब ले रावण के जी नी जुड़ाइस। त 10-10 घांव मुड़ी ल काटेंव त ए नामे धरे बर हे गा, अइसे कहि दिस। अउ दसानन कहिस तहन होगे, अउ का वरदान? त्रिलोक विजेता होबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। त्रिलोक विजेता कहिस तभो ले जी नी जुड़ात हे। शिव जी कहे लग गे, "अतका म तोर जी नी जुड़ात रे?" अइसे कहिस, "जा, 1 लाख टूरा होही," कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। 1 लाख बेटा, एको झन के नहीं हे उसने पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। 1 लाख, अइसे कहि दिस गा, छट्ठी करत रहो, बर बिहाव मारो धार, तमाशा ल खतम कर। नानमुन झंझट हे, एक झन ले दू झन टूरी टूरा होथे त आदमी फांसी हो जाथे। कइसे होगे यार? टूरी टूरी तो हे यार। कइसे? हाँ, आजकल हर ददा ल बेटा चाहिए। बेटा आगे त कई ठन फटाका अउ बेटी आगे सुरसुरी नी जलाय जरा हम। उसनो ददा देखत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अरे बेटी आगे त, हाँ, बाप ला दानी बनाथे, अउ बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। आजकल उसने बेटा अउ बेटी में कोई, हाँ, हे नी। भेद मत राखो, बेटी आगे तभो लक्ष्मी आगे, बेटा आगे तब नारायण आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव से गृहस्थी जीवन में रबे, तब वो पुत्र अउ पुत्री तोला सुख दिही ददा। अउ तिही पहिली तिरस्कार करत हस, त वो लइका के आत्मा बने होही? ओकर तोर मन में मतभेद हे, पिता के मन में, त वो लइका के मन ह कइसे रही कथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गृहस्थी ल सुंदर बनाना हे ना, त पुत्र अउ पुत्री में भेद नहीं रखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भेद मत राखो। हाँ, अउ जे भेद राखथे, ओकरे जीवन में कलेश आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा दे दिस शिव जी। रावण के पुत्र त 1 लाख हो गे, लेकिन रावण अतका पूजा पाठ करके त्रिलोक विजेता बन गे, लेकिन लइका मन कइसे हो गे? नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी हो शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। पाछू डहर के ल बता दे, अइसे ताली बजाय ल कहाथे कहि दे। वो मोबाइल ल धरे हे तेला कथे। मोबाइल बंद करो, यूट्यूब चलत हे, सबो के मोबाइल में डार दिही, ठेका ले हे। कइसे? ओकरे बर तो कैमरा चलात हे नी? हाँ, तुंहर गांव के उसने मांगू सिंघनपुर के कबे तहन आ जाही। ते काबर अइसे करत हस? त मोबाइल ला देखबे के ओला देखबे कहाथंव। ओकरे बर आयोजन होय, सौंहत देखबो कहि। मोबाइल में सब देखत रहे हो का? तब हमला कार बलाय हो कथों। इहाँ पुण्य अलग हे दाई हो, मोबाइल के केवल प्रचार बर हे। कइसे? ये आयोजन होय तेकर महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सब चलत हे, शिव पुराण ला टीवी में देख ले, भागवत ला टीवी में देख ले, त भागवत करवातिन ते मन टीवी लेकर मढ़ा लेतिन, पूजा पाठ करो, बइठ जाय। पुण्य मिल सकथे। उही तो महत्व हे ना, एकर महत्व। चपाक कथे। हाँ, तुही ल बतात हँव, उही ल आघू में। हे नी? हाँ, मोबाइल में ध्यान मत दो दाई हो, कथा में ध्यान दो। ये मोबाइल में चल दिही तुंहर। हाँ, अभी कथा में ध्यान दो। वो मोबाइल अइसने करे में समय बीत जाही। अरे का कथा के? कोन जने रे, मैं तो शूटिंग करत रहेंव। एती तोर शूटिंग बिगड़ जात। आय हस तेकर महत्व मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एती ध्यान रहे कथा में ना, अंते ध्यान नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। बोले के मौका मत दे, मैं अंगरी बताहूँ ये दारी। भोरहा मत रहे, नाम नहीं जानहू त लुगरा कलर ल जानहू। अब अतका झन में समझ जाव, तो मैं भले नहीं जानहूँ, ओमन तो जानही गाँव के। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना, टांग ना डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहि कहूँ मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear. हाँ, बंद कर, कहू त बनही। अइसे करबे त नी बने। एला उलाय लाग। तब कई झन ये चलथे त ये नी चले, ये चल। अइसे चुटे रहिबे त बनही। सब ला गाना हे दाई ददा हो। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन गुड्डू कोर से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हाँ, कैलाश सेठ, हाँ, भूपदेव पुर से 200 रुपये द्रव्य दान, रमन दास महान सिंगनपुर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण 1 लाख बेटा रहिस, लेकिन मन ह संतुष्ट नहीं होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, बेटा होय त अनुकूल रहे, तब वो बेटा, हाँ, माता पिता ल शांति दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अनुकूले नहीं हे ना, नंबर 1 के जुआरी, शराबी, पर नारीगामी होगे। रावण मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, 1-1 लाख बेटा दिस ते खइता होगे। मैं शिव जी के परम पुजारी अउ त्रिलोक विजेता बना दिस भगवान ह। चलत दसानन डोलत अवनी, मैं रेंगथों ते धरती डोलथे, इंद्र के आसन हा डोल जाथे। अब ये मोर 1 लाख बेटा हे ते कोई काम के नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। बेटा मन अच्छा काम करथे ना, त माता पिता के हृदय प्रफुल्लित होथे, हे नी? हाँ, कोई धर्म काम हे, आयोजन होथे, तिहाँ कोनो लइका समय देथे नी, ओला गाँव के मन देखथे, ये काकर लइका हे या? कहीं होही त अघवा रथे बहिनी। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। कहीं काम होही त अघवा रथे, अइसे कही त हमर लइका हे दई। ये दे, ओकर माता पिता ल धन्य हे जे धर्म काम में लगा दे। अउ एको झन मंद पी के नाली में परे हे त, काकर टूरा रे, कथे, ददा त जरहा हे तो कहा। एकर ददा पियत तइसने लइका मन पियत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। ये त माता पिता के हृदय प्रफुल्लित कब होही? जब लइका अच्छा करम करही तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। ये पानी बने का एती? हाँ, ये धार कर, ये मन ला टेंशन होथे, ओधा होथे कहीं, है? ऊपर बोर्ड नहीं, त कइसे करबो? कइसे बनही? ये रही ते। वो मन ला कथों, बन जाही का? हाँ, ले ठीक। कइसे कर भैया, दंदोरा थे तीन तीन ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। अतका पानी गिरत तभो ले उमस कमेच नहीं होय, बरसात असन कहाँ लागत? है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, कुश दर्रामुड़ा से 200 रुपये द्रव्य दान, रुद्र राठिया 100 रुपया, विजय राठिया की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान के चरण कमल में भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। रावण के मन उदास हे, रावण मुड़ी ल धर के बइठे रहा। 1-1 लाख बेटा होगे ते खइता होगे भगवान, कहिके मुड़ी ल धर के बइठे हे। ओतकी जुवार माता मंदोदरी पहुंचे लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अजी माता मंदोदरी, माता मंदोदरी, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। लंकापति रावण के, लंकापति रावण के प्रणाम किए भैया, प्रणाम किए भैया। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भज ले रमैया, राम राम भज ले रमैया, राम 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 भज ले रमैया। राम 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 भज ले रमैया। ओ राम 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 भज ले रमैया। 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 तो बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। दुनिया में स्वार्थ के साथी हे, रावण के मन उदास हे, मंदोदरी पहुंचे लग गे अउ प्रणाम करिस, प्रणाम प्रभु। रावण उदास हे, कहींच नहीं किहिस ओ। तब तो कहे लगे, महाराज, आप त्रिलोक विजेता हो, अउ आप ला का चीज के दुख हो हे? रावण एक ठन किहिस, एक झन तो नोनी दे दे वो किहिस, एक झन तो बेटी दे दे। मंदोदरी कथे, "अई ते कइसे गोठियाथस दई? लोग लइका ल भगवान ह बनाथे, हमर बनाए के होते ते 1-1 लाख टूरा टूरा ल काबर होतेन?" किहिस। अब बेटा, दुनिया के मन बेटा मांगथे, अब ते बेटी के याचना करत हस, कहे लग गे, 1 लाख बेटा हे ते कुकर्मी हो गे, एक झन तो मोला बेटी दे दे। मंदोदरी लजा गे गा, बाल बच्चा बनाना भगवान के हाथ बात हे महाराज। हैं? अरे ब्रह्मा जी निवेदन करो, उही अब बाल बच्चा ल देथे। अब 1-1 लाख पुत्र हो गे, ये मन कुकर्मी हो गे, मोला एक झन बेटी चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। हाँ, ये अद्भुत रामायण के कथा हे, रामचरित में खोजबे त नहीं मिले। ध्यान लगा कथा सुनो, अउ ये टीवी में भी नहीं दे, है नी? आजकल बड़ विचित्र हो गे, वो जब ले टीवी आहे, हमर असन प्रवक्ता ल मरना हो गे। रामलीला ल टीवी में, कृष्ण लीला ल टीवी में, महाभारत ला टीवी में, भागवत कथा ल टीवी में, अउ शनिदेव में तो एक दिन में एक ठन कथा सिरा दे। त तोर मुंह देखे बर मरत हे कोनो? त नी सुने हे तइसने ल कबे त तोर कथा चलही। कइसे? हमन तीर्थ यात्रा जाथन, उहां ले मिठाई पेड़ा नी लानन, हमन वेद पुराण लानथन। कइसे? घर के मन कथे, मिठाई पेड़ा कथे, एला पढ़, जीवन भर के खइहे। कइसे? ये देते रही, कथा ल सीखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। तब अद्भुत रामायण के कथा हे, कथा ध्यान लगा के सुनो, टीवी में भी नहीं दे दाई दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। चैन दास महंत के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। मंदोदरी माता कथे, ब्रह्मा जी के आराधना कर महाराज, उही लोग लइका बनइया हे। ये दुनिया में जतका लोग लइका बनात तेला कोन बनाए हे? ब्रह्मा। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जाबे त तोर दाई के पेट में आही कहीं? दाई के पेट में आथे का? कइसे? दुनिया ददा के पेट में आय। ओकर बबा नी बाँचे, मरी जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही आय। कइसे? आज तक नहीं, एके झन पुरुष गर्भवती होय। एक झन पुरुष गर्भवती होगे, काबर? वो अंते तंते दवाई खा दिस हो। हव, अउ कोन हे वहा? राम के पुरखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राजा इवरनाथ, भागवत कथा के प्रसंग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? आजकल तो भागवत वाला मन उसन उसन कथा चले नहीं बोले जी, वो तो सात थान ल रट डारे। अउ रुक्मणी बिहाव फेवरेट, काबर? ओमे टिका नहीं। मैं एक बात पूछना चाहत हूँ, भागवत कथा होइस हे, त भागवत कथा पहिली, सबले पहिली सुखदेव मुनि भागवत कथा बोलिस, त वह अइसने जनता मन कर बोलिस हे, अइसने पंडाल लगे रहिस धुन माइक लगे रहिस नंदिया खंड़ में, अउ केवल दुए झन ल सुनाइस ओहा, परीक्षित राजा ओकर धर्म पत्नी, अउ कोई उहाँ श्रोता नइ रहिस हे। हैं? ओला तक्षक नाग चाबही कहिके श्राप मिले, दूसरा थोरे मिले हे। कइसे? त वो नंदिया खंड़ में सुनाइस ओला। कइसे? त उहाँ रुक्मणी विवाह करिस होही त टिकान में का